सरे ही जेको कल्ह अफ़सोसनाक वाक़ियो थियो आहे, बहराम सावंत खे सुंदराणी बिरादरी जा हथियारबंद उनखे पहिरियां अगवा कयो वियो ऐं उन खे बाद में जेको आहे त क़तल कयो वियो। ऐं कुझु जेको आहे त ॾींहं पहिरें शहरी इताद पारां डॉक्टर तारिक सावंत ॾे बि धुरियूं वयूं ऐं मीर आबिद ख़ान ॾे बि वयूं त सावंत ऐं सुंदराणी क़बीले जो जेको आहे उहो पाण में ठाह कयो वञे। ऐं उन ठाह थियण जे बजाए ही हिकु नौजवान खे बेगुनाह क़तल कयो वियो आहे। उन जे बारे में मां छा था चवणु चाहियां? बिस्मिल्लाह रहमान रहीम। पहिरें त मां हर शहीद जेके क़बाइली जहिड़नि में बेगुनाह माण्हू शहीद थियनि था उन जी मां मज़म्मत कंदुमि। कल्ह जेको अफ़सोसनाक वाक़ियो थियो आहे, बहराम सावंत खे जेको शहीद कयो वियो आहे ऐं केॾी बेदर्दी सां सॼी सिंध ॾिठो आहे, सॼे पाकिस्तान बहरहाल पूरी दुनिया जे माण्हुनि ॾिठो आहे ऐं हर अख अश्क ॿार आहे। ऐं यकीन कयो त मुंहिंजो दिलि एॾो कल्ह खां वठी जॾहिं मां उन्हनि जी वीडियो ॾिठी आहे, उन जे मुंहं ते मुर्क ॾिठी, मौत खे ॾिसे थो तभी बि वॾो उन में जज़्बो हुयो त मूं वटि अहिड़ा लफ़्ज़ न आहिनि जेको मां अदा करे सघां। लेकिन मां तव्हांजे चैनल जे थ्रू ॿिन्हिनि धुरियुनि खे, सावंत बिरादरी खे बि, सुंदराणी बिरादरी खे बि, ऐं जेके बि असांजी घोटकी में सिंध में जेके बि क़बाइली जहिड़ा आहिनि जिन्हनि बिरादरियुनि जे विच में, सभिनी खे अपील कंदुमि त ख़ुदा रा इहा जेका खूनारेज़ी थिए थी इन खे अल्लाह ई उन जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके इन शइ खे ख़तमु कयो वञे। मुंहिंजे हथ वस में जेको हूंदो, जेको मुंहिंजी हैसियत हूंदी, जेको मुंहिंजी औकात हूंदी, मां इहा शइ तव्हांखे यकीन ॾियारियां थो, सॼी बिरादरी खे यकीन ॾियारियां थो। अॼु मां हिननि जे तॾे ते आयो आहियां त मां पंहिंजो ज़ोर लाईंदुमि। मां मीर आबिद ख़ान ॾे बि हलियो वेंदुमि 2-3 ॾींहंनि में प्रोग्राम ठाहे करे। मां डॉक्टर साहब ॾे बि वेंदुमि, सावंतनि जे उन में मां ज़रूरु वेंदुमि, उन्हनि खे बि अर्ज़ु रखंदुमि त हाणे जेको थी चुको आहे असांखे इहे शयूं हिते ख़तमु करणु खपनि। असांजा नंढा नंढा ॿार आहिनि इलाइक़े जा, उन्हनि जे ज़हन में असां छा थो वञे, उन्हनि जे ज़हन में इहो इलाइक़े वारनि खां वधीक कोई बि नथो इन शइ खे, इन शइ में इहो इलाइक़े वारा ई घणा वाक़िफ़ आहिनि। मां वरी बि अपील कंदुमि सभिनी खे, सियासतदान, सरकारी इदारा, असांजा इतों जा मुअज़्ज़िज़ीन, इतों जा इलाइक़े जा बाअसर शख़्सियतूं, त ख़ुदा जे वास्ते वरी मां इहो चवां थो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात मुबारक जे वास्ते, छो जो असां सभु ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह पढ़ण वारा आहियूं, इन कलमा शहादत जे सदके ई असांखे अमन कराइणु खपे। अमन करायो बि सही, अमन थियण बि खपे। मां पंहिंजी ॻाल्हि ॿुधायां त मां पाण उन घर में आहियां जेको अॼु ताईं असां इहा शइ निभायूं था। मुंहिंजो पंहिंजो वालिद साहब तव्हांखे ख़बर आहे हिकिड़े क़बाइली झेड़े में शहीद थियल आहिनि। त इहो जेको ॾुख आहे, इहा जेका तकलीफ़ आहे, मां इन शइ खे तमामु क़रीबी, मां इन शइ खां वाक़िफ़ आहियां। अल्लाह पाक परवरदिगार शहीद जा दर्जात बुलंद फरमाए, अल्लाह उन खे जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम अता फरमाए। अल्लाह पाक परवरदिगार उन जे अहले खाना खे सब्रो जमील अता फरमाए। कल जॾहिं मां इहो हादसो थियो, शाम जो मूंखे ख़बर लॻी त कोई घुर करनि था ॿी धुर वारा, सुंदराणी बिरादरी। त मां उन महिल ई मां पंहिंजी टीम सां राब्तो कयो त मां जेको उहे क़ीमत चाहिनि पिया त मां उहा पाण अदा करण जे लाइ तयारु हुयुसि। अगरि मुंहिंजी उन क़ीमत अदा करण सां अगरि वारसनि खे लाश वापसि मिले थी त इन खां वधीक मुंहिंजे लाइ कोई हज, कोई उमिरो, कोई बि शइ, कोई बि इबादत न आहे। बहरहाल पोइ ख़बर लॻी, जिन्हनि इदारनि सां मां राब्तो कयो त उन्हनि खां ख़बर लॻी त राति ताईं इहा शइ थी वेंदी। इन्हनि खे वारसनि खे
डेड बॉडी मिली हुई, जेको सुबुह जो जनाज़ो थियो उन खे दफ़नायूं ऐं मिटी हवाले कयूं। त वरी आख़िर में इहा अपील कंदुमि त ख़ुदा जे वास्ते जेके बि जंहिंजो बि जाते हथ वस लॻे मूं सुमेत अमन अमान कराइण में सभु पंहिंजो किरदारु अदा कनि। त अल्लाह पाक परवरदिगार सभिनी खे इन शइ जो अजर ॾींदो। हिकु इंसान जी ज़िंदगी बचाइण गोया सॼी इंसानियत जी ज़िंदगी बचाइण जे बराबरि आहे, ऐं हिकु इंसान जो नाहक क़तल सॼी इंसानियत जो क़तल आहे। त वधीक जेको आहे मां सॼी घोटकी खे अपील कंदुमि त अमन अमान करायो। सभई इन में इहो न ॾिसो त कहिड़ी ज़ात मां आयो, कहिड़े मज़हब मां आयो, बहरहाल इंसान खे बचाइणो आहे, उन में इंसान ई किरदारु अदा कंदो, कोई जानवर न कंदो। अच्छा सर, तव्हां इहो सम्झो था त इंशाअल्लाह असांजी त इहा ई कोशिशि हूंदी त अल्लाह ख़ैर करे जेको आहे त सावंत ऐं सुंदराणी बिरादरी जेके आहिनि उहो बनो बने सां उन्हनि जो गॾु आहे ऐं पाड़ेसरी आहिनि, ठही वञनि त बहितरु आहे। लेकिन तव्हां इहा उमेद सम्झो था त मीर आबिद ख़ान ऐं डॉक्टर तारिक सावंत हिन ॻाल्हि ते आमादा थी वेंदा ठाह ते? अदा असां पाण मां क़बाइली इलाइक़े सां वाबस्ता आहियां। मुंहिंजो पंहिंजो हिकिड़ो क़बीलो आहे, लुंड क़बीले में मां आहियां। 18 साल लुंडनि में हिकिड़ो मसइलो हुयो, हिक ॿिए जा क़तल कया हुयूं, कोई 18-20 खून थी विया पाण में उन्हनि जा थिया। मूंखे कंहिं ॿुधायो त तव्हां निसार अहमद ख़ान जा पुट आहियो, मता तव्हां टुरी करे हलिया वञो त मता मसइलो हल थी वञे। मूंखे सुबुह जो ख़बर पई, मां शाम जो असर जी चांहि हिकिड़ी धुर खां पीती आहे, मग़रिब जी चांहि ॿी धुर खां पीती आहे। मां उते नामुमकिन 17-18 सालनि वारो फ़ैसिलो, मां उते पहुतो आहियां त शाम ताईं मूंखे इशा जी निमाज़ खां पहिरें ख़बर लॻी त 2 धुरियूं चवनि थियूं त असांजा अॼु खां पोइ हर शइ ख़तमु आहे। त इंसानु ठीकु करण ते अचे त पोइ इहे बि शयूं आहिनि। त मां सम्झां छा थो, पर मां अल्लाह साईं जे रहमान रहीम आहे न, उहो त रहमान रहीम आहे, ऐं असां त उन नबी जा उम्मती आहियूं जेको नबियनि जो सरदार आहे। त तव्हां छा था सम्झो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते कलमा पढ़ण वारो अगरि कंहिं बि मक़सद में, नेकी जे मक़सद में निकिरे ऐं उहो कामयाबु न थिए, इहो नामुमकिन आहे। वॾी महिरबानी सर।